हिते अलाए छो खौफ थियण लॻो आहे। अड़िए मां खैर करो घर में केड़ो खौफ हिते छाजो खौफ आ तोखे? रात भी मां हिते वेठी हुअसि, अजीब गरीब पाछा नज़र पिया अचनि। पाछा? अम्मा किथे हिते भूत त नथो रहे? खैरां जे सिर ॾे खैर हुजे अड़िए मड़, इने डाइण सकीना खां सवा ॿियो केड़ो भूत थी सघे थो? यकीन कर अम्मा, मां कूड़ कान थी ॻाल्हायां। खैरां जे सिर ॾे खैर हुजे अमड़, तोखे इहा जन्नत ऐं डाइण सकीना ड्रेजाइण जी कोशिश थियूं कनि। अदी पो तू अकेली हिते छो थी वेहीं? तोखे चवां थी त तो वटि टाइम न आहे हूंदो। ठीक आहे, जेसी ताईं दिलावर अचे मां तोसां गॾु हिते हूंदसि। खैरां जे सिर ॾे खैर हुजे अड़िए मड़, तू भूत जिन जी ॻाल्हि न कर। जेसी ताईं मुंहिंजे सम्झ में ॻाल्हि अचे थी न त इहो सॼो कमु इन्हे निभागीअ जनीअ जो आहे। पर अम्मा मासी जन्नत ईअं असां सां छो कंदी? हा मां चाची जन्नत सां कॾहिं बि कान कंदी। खैरां जे सिर ॾे खैर हुजे अड़िए, इहा जनी पैसे जे एवज़ सभु कुझु करे सघे थी। तोखे हिते जिन भूत जो भउ न हुअणु घुर्जे, तोखे भउ हुअणु घुर्जे जनीअ जो। मासी अड़ी हुई तो न? खैरां जे सिर ॾे खैर हुजे अमड़े, माण्हूअ पंदे देरी नाहे लॻी, इने करे हर माण्हूअ ते नज़र वठे, पोइ माण्हू पाण खे बदनामीअ खां बचाए सघंदो। अल्लाह खे कंदो अम्मा, इहा बदनामी न कर। खैरां जे सिर ॾे खैर हुजे, जेसी ताईं खैरां जे सिर ॾे खैर आ तोखे कोन थींदो। बस रुगो तू दुआ कर खैरां जे सिर जो हुजे। तव्हां गाॾी जो पीछो कयो, असां बि
अची होश में अच। सुबह खां वठी ॿाहिरि बीठो हुयुसि, तूं न आई अंदरि हलियो आयुसि। सुबह खां वठी छो छा थई? छो थो पाण सां गॾु मूंखे बि बदनाम करी? इश्क बदनाम त हूंदो आहे। मां चवई थी टर टर हितां टर। जेसि ताईं पंहिंजे प्यार जो इक़रार न कंदी मां हितां कोन वेंदुसि मां। हाँ हाँ आशिक थी वरी एड़ियूं ॻाल्हियूं तो करी। तूं मुंहिंजे मोहब्बत जो इम्तिहान वठण थी चाहीं। तोखे ख़बर काने हर आशिक खे इम्तिहान मां त गुज़रणो पए थो। पर ही इम्तिहान मिड़ई उन्हनि खां कुझु मुश्किल आ, मुश्किल आ, ओ मुश्किल आ। पोइ हीअं कर तूं इते जो इते बीठो सड़। हाँ आशिक ही इते इम्तिहान ॾींदो। हिकु मिनट इम्तिहान इम्तिहान इम्तिहान। दिलावर खान, तव्हां निसार खाने चवण ते आया आहियो, पर तव्हां हुनखे इहो न चयो त हू कानून खे हरकत में आणे। मूसा खान, इहा तव्हांजी भुल आहे। मां निसार खान जे चवण ते हिते न आहियां आयो। मां हिन करे आयो आहियां त हीउ जेको तव्हां बेगुनाह माण्हुनि जो खून था वहायो, इहो यार बंदि कयो। दिलावर खान, हर हुन माण्हू खे मौत जे मुंहं में फेकियो वेंदो जंहिं बि हिन कुते जो साथ ॾिनो आहे। जे वञी को हुन वटि पनाह वठे थो त हुन में हुनजो कहिड़ो ॾोह? मूसा खान, तूं पंहिंजी दिलि ते हथु रखी ॾिस त तोखे पंहिंजी दिलि कहिड़ो जवाबु थी ॾे। जेकॾहिं को तोए मूं वटि पनाह लाइ ईंदो त छा हुनखे असां पनाह न ॾींदासीं? जेके बि पनाह ॾियनि था उन्हनि खे इहो सोचणु घुर्जे उन्हनि खे त उहे कंहिंजे दुश्मन खे पनाह ॾियनि था। मूसा खान जे दुश्मन खे। मूसा खान, मां मञा थो त हिन वक़्तु तव्हां टांडनि जे मथां गुज़री रहिया आहियो ऐं तव्हांजे जज़्बात जो बि क़दुरु कयां थो। पर यार, माण्हू क्रोध में एतिरो बि अॻिते न वधी वञे जो ॾोहीअ बेॾोहीअ जी सुञाणे न रहे। दिलावर खान, जॾहिं तव्हांजे घर जी मामूली नौकरियाणी ते इल्ज़ाम लॻो त तव्हां पूरे दर खे बाहि ॾेई छॾी। हिते त दिलावर खान मुंहिंजी ॾाढी जो सुवाल आहे। असांजी त सतनि पढ़नि जी इज़त मिठी में मिली वई आहे। मिठी में जेसि ताईं पंहिंजे दामन ते लॻल इन दाग खे ख़ान जे रत सां न धोईंदुसि तेसि ताईं माठ करे न वेंदुसि। दिलावर खान, माठ करे न वेंदुसि। उनखे मारींदे त असां बि तोसां गॾु आहियूं, पर यार, कंहिं बेगुनाह खे मारींदे असां तुंहिंजो साथ न ॾेई सघंदासीं। केरु साथ ॾे या न ॾे उनजी मूंखे परवाह न आहे, पर ॾुखे वक़्त में कंहिं साथ ॾिनो, केरु दामन छॾाए भॼी वियो, इहो ज़रूरु यादि रहंदो। असां भॼण नथा चाहियूं, असां तव्हां सां गॾु आहियूं। सिर्फ़ु एतिरो कयो जो बेगुनाहनि जे खून सां हथ न रंगियो। दिलावर खान, कोशिश कंदुसि। मूसा खान, कमाल खे बि फोन करे चई छॾियो त जिन वटि पनाह वठनि था उन्हनि खे बेगुनाह न मारियो वञे। कमाल खान सां गॾु हाकिम खान बि आहे। मूसा खान, ॿई हिक ॿिए खां वधीक गॾाए छॾिया अथई। हाणे हीअं कर जो तूं कमाल खान खे रोक त मां हाकिम खान खे रोकण जी कोशिश कयां थो। ठीकु आहे दिलावर खान, मां पंहिंजी तरफ़ां कोशिश कयां थो। गाॾे सोनी, तोखे केतिरा चकर रोकिया मुंहिंजे कमरे में न ईंदो कर। दिलावर ॿाहिरि वियल आहे, इन जे करे सोचियुमि त अॼु
निकर मां चाहे थी निकर। जेकॾहिं न वञा त पोइ मां रड़ियूं करे सभिनी खे गॾु कंदसि। पहिरियां इहा कोशिश करे ॾिस, पोइ मां हितां वेंदुसि। खैरा जे सर ॾे खैर हुजे, हे बेस तो ईअं हितां निकिरंदो ई न जेसीं ताईं हिनखे धिका ॾेई न कढां। धिका थी पई, तूं मूंखे छा धिका ॾींदी? हल हाणे हल, तूं मूंखे धिका छा ॾींदीअ? हा, हिकु चोरी ॿियो वरी सीना चोरी, सीनो ताणे थो ॻाल्हाए पियो, कढाए न ॾेडर ॾिठमो। अम्मा हिते मूंखे हाणे ख़ौफ़ थो थिए। खैरा जे सिर ॾे खैर हुजे। हा, तूं हिते अकेली वेहे छो थी पई? मां आहियां न, पर जे न त भेण खे रहमत खे सॾु करे हिते विहारींदी कर। बाक़ी जे तूं इहो अकेलड़ी वेहंदीअ न त इहो निभागो सोढो तोखे बदनाम करण खां सवाइ न छॾींदी। जेसीं ताईं हिन निभागे खे मां हितां तड़ाए न कढायां। अचे दिलावर, दिलावर अचे त मां रुगो उन्हे सां ॻाल्हायां। न अम्मा, जेकॾहिं दिलावर खे चवंदी दिलावर बि चवंदो तव्हां निकिरी वञो त पोइ वञी खॾ में पए। मां पाण अहिड़नि खे मुंहुं ॾेई सघां थी। दिलावर चवंदो त निकिरो। दिलावर खां सवा बि असां रही सघूं था। अॻे बि त इहो ई साह पिया खणूं, इहो ई गिरह पिया खाऊं। हाणे दिलावर अचे नक में दम कयो असांजो। दिलावर दिलावर भुलिया आयो भाऊ, भुलिया आयो। भुलिया ना आहियूं चाचा जमाल, भुलिया ना आहियूं। सही जगह ते पहुता आहियूं, सही जगह ते। सो बि यम यम करे। भाऊ जमाल, दरअसल ॻाल्हि इहा आहे त असां बुख ते आहियूं। हल भला असांखे को चांहि पाणी पीआर, को मानी वानी खाराए। मूं वटि फैक्ट्रियूं कोन थियूं हलनि, न वरी मूं वटि का हराम जी कमाई आहे। वाह, हाणे महिरबानी करे तव्हां निकिरण जी कयो, निकिरण जी कयो। छो अचे मुंहिंजे रोज़ीअ मथां लत ईंदव। हाँ, चइबो त तुंहिंजो पेट बि हित पियो थो पलिजे। ख़ुदा खे मञो बाबा, ख़ुदा खे मञो। हितां निकिरण जी कयो, निकिरण जी कयो। चाचा जमाल, जेकॾहिं चांहि प्यारी थो त पोइ त वाह वाह। हल त हली मूंखे देगिड़ी खंड ऐं चांहि ॾे, मां ई थो तव्हांखे खणी चांहि ठाहे प्यारियां। तूं बि यम यम करे। चांहि ऐं खंड तूं वठी अच, बाक़ी रहियो खीर उहो तो गुलाम कादर आणी थो। बाक़ी देगिड़ी मूं वटि हाज़िर आहे। निकुर शौंकू निकुर, उथ त हितां हलूं। हिते बि जहान कोन ठहियो। हलूं चाचा गुलाम कादर। हा हा हल, उथ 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 उथ। सुञाण सां असांखे वॾे पलव पियो आहे। अदा सुहिणीअ खे बदनामीअ जा दाग़ लॻाइण में ऐं दिलावर जी दिलि मूं कढण में असां कामयाब थी वियासीं त पोइ सॼी ज़िंदगी असां आराम सां गुज़ारींदासीं। जे सुहिणीअ हिन हवेलीअ जो वारिस पैदा कयो त पोइ असांजी इज़त सॼी ख़ाक में मिली वेंदी। अदी सोणी त हिन हवेलीअ में अञा हाणे आई आहे। वारिस पैदा करण में साल लॻंदो आहे। मां सोणीअ खे हाणे अहिड़ो त बदनाम करे छॾींदुसि जो पूरी दुनिया ॾिसंदसि। इहो ख़्यालु कजे त सुहिणीअ खे बदनाम करण जे चकर में तूं ऐं मां न बदनाम थी वञूं। जॾहिं सोनीअ खे बदनाम कयो हुअमि त इल्ज़ाम हाकिम ख़ान मथां लॻो।
आस्ते अदा आस्ते दीवारन के भी कन हूंदा थी। अदी तूं दीवारुनि जी परवाह न कर, मां हितां जे रहंदड़ माण्हुनि जे कननि में अहिड़ो त सीओ भराए छॾींदुसि, अहिड़ो त भंग में रंग मिलाईंदुमि जो खैरा जे सिर ॾे खैर हुजे, तुंहिंजे भंग ऐं रंग सां गॾु तोखे बि खैरा घोटे पी छॾे। जेकॾहिं तूं ईअं खैरा सां खांसंदो रहे त माई खुदा जो वास्तो थी असां को टरी पासो कर। एॾे जॾहिं तव्हां मुंहिंजे लाइ खॾूं खोटींदा रहंदव त पोइ मां तव्हां खां कीअं हटंदसि? माई खेरड़ी, तोखे त ख़बर आहे त मां केॾो कमीनो माण्हू आहियां। इहो त तव्हांजे सॼे नस्ल में शामिल आहे, पर खैरा अहिड़नि कीड़नि खे पंहिंजे पेर हेठां रखी हीअं ची फाटण ॼाणे थी। निकुल, मां चाहियां त निकुल, धिक्कारी न ॿाहिरि कढाए। खैरा खे पूरो करण एतिरो आसान नाहे सोढिय खान। अदा तू ॿाहिरि वञ, हिन ॾाइण सां वात हणण में तू न पुॼंदे। हल हाणे हल, अखियूं फोटारे थो ॾिसे पियो। अरे खैरा जे सिर ॾे खैर हुजे, अहिड़ा तुंहिंजे भाउ जहिड़ा केतिरा ई खैरा पोतीअ जे पलव सां ॿधी घुमंदी आहे। हे मुंहिंजा पालणहार, तूं ई मुंहिंजी न्याणीअ खे पंहिंजी पनाह में रखिजांइ। उन्हनि ज़ालमनि खां न्याणीअ खे तूं ई परे रखिजांइ। बेशक रहमान रहीम ऐं बाज़ारो आहीं। आमीन आमीन। किथे छॾींदा ज़ालिम, मुंहिंजी न्याणीअ खे किथे छॾींदा? पूरी फ़ौज ज़ालिमनि जी पोयां अथसि, किथे ज़िंदा छॾींदसि? ख़ुदा को महिरबान थिए इन्हनि ज़ालिमनि खां परे निकिरी वञनि। बाक़ी ॻाल्हि गरी आहे। मूंखे कोन थो लॻे त ख़ान तव्हांजे हमरान खे को आसानीअ सां हथु थींदो। धण मुड़सनि जो पोयां पियल अथसि, उन्हनि खां घणो लिकी कोन सघंदो। अॻियां बि वॾो खेॾाड़ी आहे, ॿार न आहे महमूद। वली खान केॾो बि खिलाड़ी हुजे, पर हाकिम खान ऐं कमाल खान बि वॾा ज़िदी अथसि। जेसि ताईं पूरो न कंदसि लॻे थो वापसि कोन ईंदा। ख़ुदा कंदो, पर बाबा साईं मूंखे कोन थो लॻे। छड़ा ॻाल्हि तूं परेशान न थी, केरु भॼे थो केरु बीहे थो, केरु मरे थो ऐं केरु बचे थो। इन सभिनी मसइलनि खे मुंहुं ॾियण लाइ असां वेठा आहियूं।
बाबा सही मां परेशान न आहियां कहिड़ा भला ये मसला मूंखे हल करणा